नमस्कार। कैसे बानी अपने सबन? आशा करत बानी कि अपने सबन ठीक होखब। हम हैप्पी अपने सबन के स्वागत करत बानी अपना चैनल पर। ठीक, आज हमने पढ़ब जा क्लास 10th के भोजपुरी अध्याय 6। ठीक, काफी इम्पोर्टेंट बाटे, महत्वपूर्ण बाटे परीक्षा के दृष्टि से ई चैप्टर। तो अपने सबन साथे साथे कॉपी निकाली आ जौन भी बात अभी हम बताएम अपने लाइन के ओके साथे साथे नोट करत चलब। ठीक, ऐसे होई का कि अपने लाइन के ई चैप्टर के ई अध्याय के जितना भी ऑब्जेक्टिव बा वो पूर्ण रूप से अपने लगिन बना लेम। ठीक, तो ई चैप्टर के हमने शुरू करत बनी जा, तो अपने साथे साथे कॉपी निकाली आ नोट करत चलब जा। ठीक, चली चैप्टर के शुरुआती विषय प्रवेश में यानी चैप्टर के शुरू कइल जाता, वहाँ से पढ़ल बानी। देखी, डॉक्टर भीमराव अंबेडकर के जीवनी प्रेरणा से भरल बा। यानी कि ई चैप्टर जौन हमने पढ़म जा डॉक्टर भीमराव अंबेडकर के बारे में पढ़म सन। ठीक, तो देखिए डॉक्टर भीमराव अंबेडकर के जीवन प्रेरणा से भरल बा। कहे के मतलब कि डॉक्टर भीमराव अंबेडकर जी के जौन जीवनी बाटे ओमे प्रेरणा से भरल बा। एकरा के अगर हमने पढ़त बानी सन तो बहुत कुछ सीखे के मिली, बहुत कुछ जाने के मिली। देखी, वहाँ के जीवन यात्रा सुनने से शिखर पर पहुँचे के कथा कह रहल बा। माने ई चैप्टर में डॉक्टर भीमराव अंबेडकर जी के जौन जीवन यात्रा बा, यानी कि जीवन केंगे वहाँ के गुजरल बा, केंगे बीतल बा, ई चीज सीखे के बा। एमे हमनी जानम सन सुनने से एकदम शुरुआत से वहाँ के जीवनी जे बा जीवन एक शिखर पर पहुँचल, एक बात के जानम सन। शुरू से कितना वहाँ के संघर्ष कइले बानी जीवन में, ई सारी बात यहाँ सीखब जा। देखी, ज्ञाने के बले वहाँ के बड़ लड़ाई लड़नी आ जीतबो कईनी। माने वहाँ के लगे ज्ञान जोन रहे, ई ज्ञान के चलते ही बड़का लड़ाइयों लड़नी भीमराव अंबेडकर जी आ ओकरा के जीतबो कईनी। देखी, वहाँ के जीवनी संकट से ना घबराए ये सिखावता। वहाँ के जीवनी में जौन हमनी के वहाँ का अभी जीवनी जौन पढ़म जा तो वहाँ के जीवनी में ई बात सिखावल जाता कि संकट से ना घबराए के चाही। ठीक, चली ई तरह है विषय प्रवेश। ठीक बा, चली अब हमने चैप्टर के शुरुआत करत बानी जा। ठीक, तो यहाँ से राउट चैप्टर के शुरुआत होता। देखिए भारत रत्न डॉक्टर भीमराव अंबेडकर। ठीक बा, यहाँ से देखिए भारत रत्न लिखल बा। कहे का मतलब भीमराव अंबेडकर जी के ना भारत रत्न पुरस्कार दिहल गइल बा। आगे हमनी के समझब जा। चलिए देखिए, भारत के इतिहास में डॉक्टर भीमराव अंबेडकर के नाम कबो भुलावल ना नइखे जा सकत। माने भारत के जौन इतिहास बा, ये इतिहास में डॉक्टर भीमराव अंबेडकर जी के जौन नाम बा एके कहियो भुला नहीं के सकत आदमी। ठीक, वहाँ बहुत बड़ काम कइले बानी, बहुत अच्छा काम कइले बानी। देखी, यहाँ के भारतीय संविधान के जनक कहल जाला। माने डॉक्टर अंबेडकर जी के भारत के जौन संविधान बानो एके जनक कहल जाला, यानी कि भारत के संविधान के पितामह हैं के तो डॉक्टर अंबेडकर जी। ई बात रउआ नोट कली अभी साथे साथ। ठीक, कि भारतीय संविधान के जनक कहल जाला केकरा के तो डॉक्टर भीमराव अंबेडकर जी के। साथे साथे कॉपी में अभी अपने नोट करत चली। देखी, दलित, शोषित आ वंचित वर्ग के सामाजिक सम्मान आ अधिकार दिलावे खातिर अंबेडकर जी बहुते संघर्ष कैली। कहे का मतलब जो जौन दलित परिवार के लोग रहे, शोषित आ वंचित वर्ग के लोग रहे, ओकरा के समाज में सम्मान, देखिए सम्मान आ अधिकार दिलावे खातिर अंबेडकर जी बहुत संघर्ष कैनी जीवन में, बहुत कुछ। ठीक, तो ई बात की यहाँ से अपने सब नोट करें
कि संविधान के पितामह यानी कि जनक एकरा कहल जाला तो डॉक्टर अंबेडकर जी के। देखी अब अपने सबन के एग्जाम में मात्र 5 महीना बचल बा, तो अपने सबन नु मेहनत करी, ठीक बा, पढ़ाई करी तनी, ठीक, एकदम से एक एक शब्द के नोट्स बनावत चली, ठीक, कि आसानी हुई। ऐसे होई का कि अपने सबन के क्वेश्चन ना छूटी, ठीक। आप पूरा वीडियो के देखम न अंत तक तो एको गो क्वेश्चन ऐसे अपने के चैप्टर से ही नहीं के छूटे जात। तो पूरा अच्छा से पूरा वीडियो के देखी लास्ट तक। देखी आगे का बा। यहाँ के जन्म 14 अप्रैल 1891 के मध्य प्रदेश के महू नगर में भइल रहे। अब इहो बात अपने कॉपी में नोट कली, ठीक, के डॉक्टर जो भीमराव अंबेडकर जी के जन्म कब भई रहे तो 14 अप्रैल 1891 में। कहाँ भई रहे तो मध्य प्रदेश में। मध्य प्रदेश में भी कहाँ तो महू नगर में भई रहे। ई बात नोट करी। देखिए यहाँ के माई यानी कि यहाँ का माता जी के नाम श्रीमती भीमाबाई, यानी कि यहाँ का माता जी के नाम का रहे तो भीमाबाई। इहो नोट कली, इहो पूछल जाला, ऑब्जेक्टिव में पूछल गईल बा। देखिए आ बाबूजी के नाम श्री रामजीव राव मालोपी राव रहे। कहे का मतलब वहाँ के पिताजी के नाम क्या रहे श्री रामजी राव मालोपी राव। तो ये बात अभी अपने कॉपी में नोट कली, भूलेम ना। ऑब्जेक्टिव में क्वेश्चन पूछल गईल बा बहुत बार। अच्छा अपने लगन ये बताई, अपने सबन का चाहत बानी कि 2025 में अगर भोजपुरी में 95 गो नंबर से प्लस लावे के, तो अपने सबन कमेंट बॉक्स में करी कमेंट आ बताई कि हाँ हम चाहत बानी। आ साथे साथे इहो कमेंट करी कि अपने सबन के जौन प्रीवियस ईयर क्वेश्चन बा, जौन कि एग्जाम में अभी तक पूछल जा चुकल बा क्वेश्चन, यानी कि मॉडल पेपर कहीं, कि ओकर आंसर अपने सबन के मतलब कि करा दिहल जाओ कि छोड़ दिहल जाओ, ठीक। तो ए पे कमेंट अपने जरूर करी आ अपन राय अपने जरूर बताई, ठीक। चलिए देखिए, पिताजी सेना में सूबेदार मेजर रही, माने भीमराव अंबेडकर जी के पिताजी क्या रही सेना में रही, वहाँ का नौकरी करता। सेना में कौन पद रहे तो सूबेदार मेजर के रहे, ठीक बा। यहाँ के मूलतः महाराष्ट्र के रतनगिरी जिला के बसिंदा रही। यहाँ का मूलतः मतलब कि मूल निवासी कहाँ के रहनी तो महाराष्ट्र के रहनी के डॉक्टर भीमराव अंबेडकर जी। महाराष्ट्र में कहाँ के तो रतनगिरी जिला के रहनी यहाँ के। ये बात ध्यान देम लगिन, अभी से नोट करी रहुआ। हम तो अपने के पढ़ा के एक ऑब्जेक्टिव क्वेश्चनों माने MCQ यानी एक नंबरिया जौन क्वेश्चन कहल जाला ओकरो के कराएम, अपने पढ़ लेम ना अच्छा से तो सब के सब बना देम, ठीक। तो अच्छा से अभी अपने पढ़ी आ कॉपी में साथे साथे नोटो कैले चली सारा बात के, ठीक बा। आगे देखिए, अब अंबेडकर के प्रारंभिक शिक्षा सातारा में भइल रहे, माने प्रारंभिक शुरू में जो शिक्षा जौन प्राप्त कनी यहाँ कहाँ सातारा में। ई क्वेश्चन पूछल गईल बा, ठीक बा। देखी आगे के शिक्षा मुंबई में प्राप्त कैली, माने शुरू के शिक्षा तो प्रारंभिक शिक्षा बचपन वाला शिक्षा कहाँ सातारा में, आ ओकरा आगे के शिक्षा जौन रहे वो कहाँ पैनी यहाँ के तो मुंबई में। देखी आगे के शिक्षा पावे खातिर वहाँ के विदेश गईली, यानी कि उच्च लेवल के शिक्षा पावे खातिर और आगे शिक्षा पावे खातिर वहाँ कहाँ गईनी तो विदेश में पढ़े गईनी शिक्षा लेवे खातिर। वहाँ के अमेरिका के कोलंबिया विश्वविद्यालय से स्नातकोत्तर आ इंग्लैंड के लंदन विश्वविद्यालय से PhD के उपाधि प्राप्त कैली। कहे के मतलब देखिए कोलंबिया विश्वविद्यालय से वहाँ का कैनी वहाँ के BA कैनी, आ इंग्लैंड के लंदन विश्वविद्यालय से का कैनी वहाँ के तो PhD कैनी, ठीक बा। ये बात अपने नोट करी ये बात, ठीक। चलिए आगे देखिए, अब लंदन से वहाँ के
बैरिस्टर के शिक्षा पौनी कहाँ से, तो लंदन के। पूछल जाई कि डॉक्टर भीमराव अंबेडकर जी बैरिस्टर के शिक्षा कहाँ से प्राप्त कैनी, तो लंदन से। ठीक बा, कॉपी में नोट करी। ओ घड़ी के सामाजिक व्यवस्था भेदभाव पूर्ण रहे, यानी उ टाइम में जौना टाइम में भीमराव अंबेडकर जी रहनी, उस समय में समाज में जौन बा न हमनी के बहुते भेदभाव पूर्ण रहे, भेदभाव भरल पूर्ण रहे। ठीक बा, देखी डॉक्टर अंबेडकर के डेग डेग पर बाधा विघ्न के सामना करे के पड़ल, यानी कि अंबेडकर जी के डेग डेग पर बहुत सारा बाधा आइल, विघ्न आइल, यानी वहाँ के जीवन में बहुत ज़्यादा संघर्ष करे के पड़ल, कदम कदम पर सामने वहाँ के बाधा विघ्न के सामना करे के पड़ल। देखिए पढ़ाई पूरा करे खातिर वहाँ के लगे रुपया पैसा भी ना रहे, यानी देखिए वहाँ के डॉक्टर भीमराव अंबेडकर जी के पास पढ़े खातिर रुपयो पैसो ना रहे। ठीक बा, इहो बड़का दिक्कत रहे। देखी बाकिर ये सब से वहाँ के घबराइनी ना, कहे के मतलब रुपया पैसा तो ना रहे आ पढ़ाई पूरा करे के रहे, फिर भी वहाँ के घबराइनी ना ई बात से। ठीक, कहल बा कि जहाँ चाह उहाँ राह, यानी कि ई बात कहल बा कि जहाँ अगर कुछ चाहे खातिर, कुछ पावे खातिर चाहत हुई नु, वहाँ राह जरूर मिली, वहाँ रास्ता अपने के जरूर दिख जाई। देखी बदौड़ा नरेश वहाँ के छात्रवृत्ति दिहली, ई ऑब्जेक्टिव खातिर बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट बा, ध्यान दे हम के देलक छात्रवृत्ति, डॉक्टर भीमराव अंबेडकर जी के। तो बदौड़ा नरेश, ई बात पर ध्यान देम, ऑब्जेक्टिव में पूछल गई बा ई क्वेश्चन। ठीक, अगर अपने 2025 में अच्छा नंबर लावे के चाहत बानी तो एकदम नोट्स बनाई, आप पूरा वीडियो के देखी। ठीक बा, देखी अब आगे देखी। डॉक्टर अंबेडकर के असली ताकत वहाँ के ज्ञान रहे, यानी अंबेडकर जी के जो ताकत रहे, असली ताकत, रियल वाला ताकत जो रहे, वहाँ के ज्ञान रहे, वहाँ के बुद्धि रहे, ज्ञान रहे। देखिए एकरे बले वहाँ के पूरा दुनिया से अपना लोहा मनवैनी, यानी इहे ज्ञान के बदौलत, इहे ज्ञान से पूरा दुनिया से वहाँ लड़नी और जीतनी भी। ठीक बा, बाकिर ई ज्ञान वहाँ के सहजे ना मिलल, जौन ई ज्ञान जौन बा वहाँ के ऐसने ना मिल गई, ओकरा खातिर बहुत कुछ करे के पड़ल। देखी एकरा के पावे खातिर तरह तरह के कष्ट उठावे के पड़ल, यानी ई ज्ञान के पावे खातिर बहुत ज़्यादा वहाँ के कष्ट उठैनी। ठीक, देखी वहाँ के कहनाम रहे कि शिक्षा एगो ऐसन चाबी ह जौना से दुनिया के सब ताला खुल जाला, यानी कि डॉक्टर अंबेडकर जी कहत रहनी कि शिक्षा एगो ऐसन चाबी बानू जौना के दुनिया से सब ताला खुल जाला। हाँ भाई, ई बड़ी इम्पोर्टेंट बात बा। ठीक बा, दिमाग में रखिए जाई बात। शिक्षा एक ऐसन चीज बा कि जौना से सब कुछ संभव बा। ठीक, तो शिक्षा एगो ऐसन चाबी ह जौना से दुनिया के सारा ताला खुल सकेला। ठीक बा, खुल जाला। देखिए वहाँ के शोषित पिछड़ल लोग के हर हाल में शिक्षा प्राप्त करे के सलाह दिहनी, माने डॉक्टर अंबेडकर जी जितना भी शोषित वर्ग के लोग रहे, पिछड़ा वर्ग के लोग रहे, ठीक बा, उ सभी लोग के हर हाल में वहाँ के कहनी कि शिक्षा प्राप्त करल जरूरी बा, वहाँ के सलाह दिहनी। ठीक बा, आगे से देखिए। अब वहाँ के हिंदू धर्म के भेदभावपूर्ण सामाजिक व्यवस्था से उबल रही, माने अंबेडकर जी उस समय में का रहे कि हिंदू धर्म में बहुत ज़्यादा भेदभाव रहे, हिंदू समाज में उस समय बहुत भेदभाव रहे, तो ई सब से वहाँ का उबल रही, यानी कि घबराइल रही। देखी वहाँ के ई व्यवस्था, जौन ई व्यवस्था रहे भेदभाव के बदलाव चाहत रही, यानी कि भेदभाव के जौन व्यवस्था रहे समाज में, वहाँ के बदलाव करे के चाहत रही। ई मुद्दा पर वहाँ के विचार महात्मा गांधी से अहलदा रहे। कहे के देखिए अहलदा का मतलब अलग रहे, का रहे, अलग रहे। केकरा से, तो महात्मा गांधी जी से वहाँ के विचार बिल्कुल अलग रहे। कौन मुद्दा पर, तो ई भेदभाव वाला मुद्दा पर, जौन समाज में भेदभाव रहे, ई मुद्दा पर वहाँ के विचार एकदम महात्मा गांधी जी से अलग रहे।
डॉक्टर अंबेडकर जी चाहत रहनी कि ई जौन भेदभाव के बा एमे बदलाव होखो। देखिए डॉक्टर अंबेडकर की मांग पर सन 1932 में ब्रिटिश सरकार अनुसूचित जाति के लोग खातिर पृथक निर्वाचन मंडल के घोषणा कैलस। केकरा मांग पर? तो अंबेडकर जी के मांग पर के कैलक घोषणा? तो ब्रिटिश सरकार यानी कि अंग्रेजी सरकार जौन रहे, अंग्रेज के जौन सरकार रहे ओह बेरा 1932 ईस्वी में अनुसूचित जाति के लोग खातिर, जितना भी पिछड़ा वर्ग के लोग रहे, जो शोषित रहे, अनुसूचित जाति के लोग, ओकरा खातिर पृथक निर्वाचन मंडल के घोषणा कैलक। एह में ई व्यवस्था रहे कि अनुसूचित जाति के लोग अपना प्रतिनिधि अपने वोट से करी। ई व्यवस्था में जौन घोषणा भई रहे एमे का रहे कि अनुसूचित जाति के जौन लोग रहे अपना प्रतिनिधि अपने वोट से करी। लेकिन महात्मा गांधी एकरा खिलाफ रहनी। देखिए महात्मा गांधी ये व्यवस्था के खिलाफ आमरण अनशन कैनी। इहो बात नोट करम कॉपी में, ठीक, कि महात्मा गांधी आमरण अनशन कैनी केकरा खिलाफ? तो ब्रिटिश सरकार जौन 1932 ईस्वी में कानून बनैलक अनुसूचित जाति के लोग खातिर कि निर्वाचन मंडल में घोषणा कैलक ई चीज कि अनुसूचित जाति के लोग अपना प्रतिनिधि अपने वोट से करी। एकरे खिलाफ गांधी जी आमरण अनशन कैनी। देखिए डॉक्टर अंबेडकर महात्मा गांधी के मान राखत पृथक निर्वाचन मंडल के आगे जगह दोसर व्यवस्था पर सहमत हो गईनी। माने महात्मा गांधी जी एकरा खिलाफ रहनी तो वहाँ के मान रखे खातिर डॉक्टर अंबेडकर जी का कहनी कि एकरे बदले में एकरे जगह दोसर व्यवस्था पर सहमत हो गईनी वहाँ के तो डॉक्टर अंबेडकर जी। देखिए यह दोनों महापुरुषों के बीच एगो समझौता भइल जौन पूना पैक्ट के नाव से जानल जाला। ई इम्पोर्टेंट बात बा, ऑब्जेक्टिव में पूछल गईल बा अपने लाइन के कि पूना पैक्ट केकरा बीच में भई रहे? तो आपका महान पुरुष के रहे दो आदमी, तो महात्मा गांधी जी और डॉक्टर अंबेडकर जी के बीच में इस समझौता भई रहे जौना का नाम रख रहे पूना पैक्ट। ठीक, देखिए नाव से जानल जाला, ये बात याद रखें। देश आजाद भइला पर संविधान बनावे के काम शुरू भइल। देश आजाद भइल हमनी के कब? तो 1947 में। आजाद जब हो गईल तो का भइल? संविधान बनावे के काम शुरू भइल। देखिए ये काम खातिर एगो प्रारूप समिति के गठन भइल। माने ई कामवा संविधान के लिखे खातिर, संविधान बनावे खातिर एगो प्रारूप समिति के गठन कइल गईल। बड़ा सोच विचार के बाद डॉक्टर अंबेडकर के ये समिति के अध्यक्ष बनावल गईल। यानी कि प्रारूप समिति के अध्यक्ष के बनल तो डॉक्टर अंबेडकर जी। इहो अभी अपने कॉपी में साथे साथे नोट करी, ठीक, कि प्रारूप समिति के अध्यक्ष के बनल तो डॉक्टर अंबेडकर जी। बड़ा सोच विचार के बाद, ठीक बा। आगे देखी उहाँ के बड़ी परिश्रम, लगन आ सूझबूझ से ए जिम्मेदारी के निभौली। माने वहाँ के जौन जिम्मेदारी दल गई रहे ओकरा के बहुत सूझबूझ से निभौनी वहाँ के। देखिए संविधान बनावे में उहाँ महान योगदान के देखिए के उहाँ के भारतीय संविधान के पितामह कहल जाला। यानी कि भारत के जौन संविधान बनावल रह गईल उमे उहाँ के बहुत ज़्यादा योगदान रहे आ एकरे के देख के भारतीय संविधान के पितामह कहल जाला। केकरा के? तो भीमराव अंबेडकर जी के क्वेश्चन पूछल जाई कि भारतीय संविधान के पितामह केकरा कहल जाला? तो डॉक्टर भीमराव अंबेडकर जी के। ध्यान दे हम लगिन। चलिए अब आगे देखी उहाँ बढ़न विद्वान रही, उहाँ के बड़का विद्वान रही। उहाँ के कई गो किताब लिखनी, माने अंबेडकर जी बहुत सारा किताबों लिखनी, बड़का विद्वान रहनी। जौना के
प्रमुख बा माने जाना में से मुख्य किताब बा जाति का अवच्छेद शूद्र यानी कि शूद्र कौन। देखिए ओकरा बाद बा कांग्रेस और गांधी के अछूतों के लिए क्या किया। कांग्रेस और गांधी ने अछूतों के लिए क्या किया। ओकरा बाद भगवान बुद्ध और उनका धम्म उहाँ के मुख्य नायक नाव के एगो पत्रिका निकलत रहे। माने उहाँ के मुख्य नायक नाम से कौन नाम से तो मुख्य नायक नाम से एगो पत्रिका निकलत रहे केकर तो डॉक्टर भीमराव अंबेडकर जी के। देखिए उहाँ के आपन बात बड़ा तार्किक रूप से रखल रही जावना से विरोधी लोग प्रभावित हो जात रहे। यानी कि उ पत्रिका में उहाँ के अपन बात बहुते तार्किक रूप से रखत रहनी जावना से जितना भी उहाँ के विरोधी लोग रहे उ प्रभावी होत रहे। ठीक बा आगे देखी तत्कालीन हिंदू धर्म के भेदभाव से उबिया के उहाँ के 14 नवंबर 1956 के बौद्ध धर्म स्वीकार कर लिहनी। यानी कि उस समय जो हिंदू धर्म में भेदभाव रहे उससे उबिया गईनी वहाँ के आ घबरा गईनी। आ 14 नवंबर 1926 में का कहनी टाइम में वहाँ के बौद्ध धर्म के अपना लिहनी। तो ई टाइम नोट कर ली अपने पूछल जाए कि भीमराव अंबेडकर जी बौद्ध धर्म के कब अपनैनी तो बोले 14 नवंबर 1956 में। ये बात याद रखें। चलिए उहाँ के संगे और लाखन अनुयायी लोग बौद्ध धर्म हो गई। कहे के मतलब उहाँ के संगे जे उहाँ के माने वाला लोग रहे अनुयायी के मतलब उहाँ के माने वाला लोग जे रहे उहो लोग बौद्ध धर्म अपना लेलक लाखों लोग। ठीक बा देखी 6 दिसंबर 1956 के अंबेडकर जी के निर्वाण हो गई। का हो गई निर्वाण हो गई। देखी निर्वाण हो गई यानी कि उहाँ के का हो गई मृत्यु हो गई। कब 6 दिसंबर 1956 में। ठीक ई बौद्ध धर्म के शब्द है कौन निर्वाण। देखिए अब आगे उहाँ के मरला के बहुत दिन बाद माने उहाँ के जब निधन हो गई ओकरा बहुत दिन बाद 1990 में। कब तो 1990 में भारत सरकार देश के सर्वोच्च सम्मान भारत रत्न से उपाधि से विभूषित कैलक। यानी कि वहाँ का मरला के बाद भारत सरकार जौन देश के सर्वोच्च सम्मान होला सबसे ऊपर वाला सम्मान जौन होला वो होला भारत रत्न। वही से वहाँ के का कैलक विभूषित कैलक केकरा के तो डॉक्टर भीमराव अंबेडकर जी के। आ ई डेट याद रखें कौना बेरा भारत रत्न मिलल वहाँ के तो 1990 में। नोट कर लें भारतीय समाज के समरस बनावे खातिर अंबेडकर जी जौन संघर्ष कैनी आ भारतीय संविधान के निर्माण में योगदान दिहनी एह में उहाँ के सिद्धांत आ विचार आजो प्रेरक बा। उहाँ के नाम हमेशा अमर रही। ई भारतीय समाज के अच्छा करे खातिर ठीक बा आ भारत के संविधान के निर्माण में जौन उहाँ के योगदान दिहनी एकरा खातिर आज भी उहाँ के प्रेरक बानी। ठीक बा आ उहाँ के नाम हमेशा भारत के संविधान में भारत के इतिहास में भारत में अमर रहे। ठीक बा तो ई तो अपने लगन के इस चैप्टर के कंप्लीट एक्सप्लेनेशन हो गई पूरा तरीका से अपने पढ़ लेनी।